भगवन कुसचे कुर्वेन आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सतमंता देवाक सर पदवेदारा बापाक सर्ग आणि पृथ्वीच्या रचणाराक आणि जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सुम्याक तो पवित्र आत्म्यावरवीं गर्भे संभवलो ओंकार मरियेतां जल्मलो पोंस पिलाता काळ ताणें कसले ताका कुसा जोडलो तो मेलो आनी ताका निकेपिलो तो मेल्ल्या मुदें देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवन जालो सर्गार सोडलो आनी सर पदवेदार देवा बापाच्या उजव्याक बसला थंय तां जिव्यांची आनी मेल्ल्यांची मनसुबी करूंक येतलो. सदमंता पवित्र आत्म्याक कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकतार पातकांचे बक्षाने कुडीचे जिवंतपण ससनाचे जिवीत आमेन. आमच्या बापा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी कुशी सरगार जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पदकां बोगोस आनी आमकां ताळणेन पडूंक दिव नाका पूण वायटांतले आमकां निवार. नवान मरिये कृपेन बरयले समी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव पोट तुज्या कुशीचो जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमकां पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार आमेन. नमान मरिये कृपेन बरयले समी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव पोट तुज्या कुशीचो जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमकां पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार आमेन. नमान मरिये कृपेन बरयले समी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव पोट तुज्या कुशीचो जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमकां पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार आमेन. महिमा बापा आनी पुता आनी पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदा सर्वता आमेन. ते सावा शरल आनी रेटा हांकां बरी भलायकी मेळचे पसत. सिरील हाका शुगर आनी BP तावन मुक्त जावचे पसत. एर्निटा हाका बरें काम मेळचे पसत. ह्या तेसां पसत तशेंच आमच्या वैयक्तीक आनी कुटुंबाचे ते सवा सांगता घाल ह्या तेसांत भक्तीपणी आमी वांटो घेवया. ससनाच्या बापा हांव तुका भेटयतां तुज्या अतिमोगाच्या पुताची आमच्या सुम्या आनी सोडूनदरा जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आत्मो आनी देवपण आमच्या पदकाच्या आनी सगळ्या संवसाराच्या पदकाच्या परीकपणा पसत जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशावा मारिफात आमची आनी सगळ्या संवसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशावा मारिफात आमची आनी सगळ्या संवसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशावा मारिफात आमची आनी सगळ्या संवसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशावा मारिफात आमची आनी सगळ्या संवसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशावा मारिफात आमची आनी सगळ्या संवसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशावा मारिफात आमची आनी सगळ्या संवसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशावा मारिफात आमची आनी सगळ्या संवसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशावा मारिफात आमची आनी सगळ्या संवसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशावा मारिफात आमची आनी सगळ्या संवसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशावा मारिफात आमची आनी सगळ्या संवसाराची काकलूत कर. ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता आमारा आमची आनी सगळ्या संवसाराची काकलूत कर. ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता आमारा आमची आनी सगळ्या संवसाराची काकलूत कर. ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता आमारा आमची आनी सगळ्या संवसाराची काकलूत कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयतां तुज्या अती मोगाच्या पुताची आमच्या समी आनी सोडूनदरा जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आत्मो आनी देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फारीकपणापासून
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अतिमोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सोडूंदरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परीकपणापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सोडूंदरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परीकपणापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर.
ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा, हांव तुका भेटयता तुज्या अतिमोगाच्या पुताची, आमच्या सुम्यांनी सोडून दरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत, आत्मा आणि देवपण. आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परीकपणापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. दैविक काकुळती बापाच्या गोपातान उमाळच्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती देवाच्या संपूर्णपणा, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती आटापूंक नजो जाल्ल्या मिस्तेरा, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती त्रिएक देवातान उमाळलेल्या जरी, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती मनशाच्या वा देवदूताच्या समजणेक मिकोवच्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती जाचे तावन जीव आणि संतोष उमाळच्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती सर्गाप्रास बऱ्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती कुणा आणि आजापां करतेल्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती आख्खे विश्व आटापच्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती जेजूतय या संसारी देवल्ल्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती जेजूच्या काळजाच्या उक्त्या गायंतल्यान ववयल्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती आमा पत्क्यां खातीर जेजूच्या काळजान उमाळून आसच्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती पवित्र एवकारिस्तान गूण बरोवन आसच्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती पवित्र सभा घडलेल्यान आटापलेले, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती पवित्र स्नानाच्या संस्कारान दिसच्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती जेजूच्या कृपेन पवित्रपण लाभोवच्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती जीनभर आमचे सवे आसच्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती मरणा वेळी आमकां पोटलोन धरतेल्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती आमकां आमार जिवीत दितेल्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती आमच्या जिणेच्या हर एक घडये मेळच्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती आमकां हेमकोंडांतले राखतेल्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती दारूण पातक्यांक मोव वाळोवच्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती आंजांक आणि संतां भक्तांक विस्मीत करतेल्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती देवाच्या आटापूंक जायनातल्या गुटा, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती आमच्या किरकोळ्यांतले आमकां ऊंच काडच्या, हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळती
संतोषाच्या आणि उल्हासाच्या आरंभा हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती आमकां कांयच नातल्यांतली अस्तित्वाक हाडटाना दाखयिल्ल्या हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती देवाच्या सर कामांनी दिसून येवच्या हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती देवाच्या कामाच्या कुरवा हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती जाचे थंय आमी सर बुडोवन आसाव. हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती खंती बरीत काळजाचे सवकासये हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती निरासभोगच्या आत्म्याच्या एकच बरवश्या. हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती बियामध्ये शांती समाधान दिवच्या काळजाच्या बुजवणे. हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती भाग्यवंत आत्म्याक आत्मिक उल्हासान भरतेल्या. हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती बरवसस ना म्हूण आशा काडल्यारी बरवसो उपजायतेल्या. हांव तुजेर बरवसता. मागणे ई जेजू कुसरतावन तुवें तुज्या काकुळतीच्यो दरी गशगशीत दबयल्योय. हे काकुळतीच्या भंडारा तुज्यो काकुळती आख्या मनशा कुळाक उदंड मोपान दी. जेजूच्या काळजांतावन वळयल्ल्या रगता आनी उदका तुजेर हांव बरवसता. आमेन. देवाची काकुळत जोडूंक मागणे. दयाळा देवा तूं एकलोच बरो. तुजे काकुळटीतय हांव धांवून येता. हांव किरकोळ, हांवें मस्त चुकी केल्यात, पूण तूं काकुळटीचो देव. देखून तुज्या काकुळटीचेर पातयल्लो आत्मो निराशी जाल्लो म्हणलें युगांतावन आयकल्लें ना. भुमी आनी अंतराळ तेलेना. हे काकुळटीच्या देवा, तुवें मात्र म्हाका नितीवंत करीत. आनी तुज्या काकुळटीवंत काळजांतय हांव धांवून येतना तूं म्हाका केदेंच तिरस्कार करीसो नाय. कित्याक केद्या ओडपात्या की त्या काकुळटीवंत काळजान केदेंच काकुळट इन्कार केल्ली ना. अंतराळ आनी भुमी सरल्यारी तुजेर पातयेवन आयिल्ल्या आत्म्याक व्हडा काकुळटीन वेंगचें तो रावोसो नाय. तितली अपरिमीत तुजी काकुळट. तिका घड ना, तिका शर्त ना. हे मोगाळा जेजू, पातकांत एकसुऱ्यो जाल्ल्या म्हज्या काळजाचो तूं इश्ट. तूं म्हजो सर्ग, तूं म्हजी शांती आनी तूं म्हजी बचावी. म्हज्या कश्टा आकांतांनी आनी दुबावांनी तूंच म्हजें शांत समाधान. म्हज्या जिणेची वाट उजवाडोवचे कीर तूंच. एकसुऱ्या आत्म्याक तूंच सर्वस. जेजू, म्हज्या आत्म्याचें मौनपण तुका समजता. तूं आमची अस्कतकाय जाणा जाल्लो श्रेश्ठ याजक. तूं बरो आनी प्रवीण वैस. आमी कश्टान सांपडनाशे तूंच आमकां राखताय, बुजयताय आनी गूण करताय. जेजू, जावं तुका अर्गा आनी ओगला ससनाच्या ससनाक. आमेन. देवा मोगाळा तारुका सृष्टी आनी मनशा रचणारा तुझे सरशी येवका शेता. ए देवा मोगाळा तारुका सृष्टी आनी मनशा रचणारा तुझे सरशी येवका शेता. संसार तुवें रचलोय, सुंदर तो केलोय, रावळे सारके नेटोवन मनशाक राय केलोय. होगली तुका सदां फावो हे रचणारा. ए देवा मोगाळा तारुका सृष्टी आनी मनशा रचणारा तुझे
तुझे सरशी येऊन काशेता ए देवा मोगाडा तारुका सृष्टी आणि मनशा रचणारा तुझे सरशी येऊन काशेता मोगाळ पुत्रा सोवे ओंकार मरी आशीर्वाद देवा आमकां भाग्यवन कुसचे कुरवे निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन.